जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। इन्ना नाम WJ आर्चरस गही बा अचगी गही जीवनी अख़ना गही चिहुट ननोन। जेएसएससी गही मद्देनजर एरते हुए नाम इदिन अख़ना गही कोशिश ननोन। इया टूड़ुर बचउर गही ते बहुत सारा सवाल मेनी। अदिनुम एरते हुए नाम इन्ना अख़ना गही चिहुट ननोन। तो लगे इन्ना नाम WJ आर्चरस गही बारे नू अख़ना गही चिहुट नन्दत। छोटा नागपुर नू एका बेड़ा अंग्रेजर गही राजी रहचा, आ बेड़ा कुदहा बग्गे अंग्रेजर नौकरी नना गे बरचकर रहचर। WJ Archer अबड़ा अंग्रेजर नुम ओन्टे रहचर। ईस गही कुन्दरना 1907 ईस्वी चान नू इंग्लैंड शहर नू मंजकी रहचा। एका बेड़ा गुमला सब डिवीजन रहचा, अन्नु आस ढेर चान गूटी SDO रहचस। आ ख़न्नन धर्मदास लकड़स गही सहारा ती कुँड़ुख़र गही डंडिन खोड़आ की ईस्वी चान 1940 नू लील खोरा ख़ेख़ेल पुत्तिन चिपताचका रहचस। लील खोरा ख़ेख़ेल पुत्ती एंड़ खंधा नू रई। ई पुत्ती नू नागपुर ता झारखंड कुँड़ुख़र गही साहे सहिता 2607 गोटंग डंडी रई। जैसे फग्गु, खद्दी, करम, जतरा, झुम्मर, चिरडी, माठा, जद्दुरा, डोमकच, धुमकुड़िया, लुझकी, असारी, रोपा, बेंजा अरा अगहनी धारे नू रई। ईद कुँड़ुख़ डंडी गही हुरमिन्ती मुन्ता पुथी तली। ईस गही पूरा नामे सर विलियम जॉर्ज आर्चर तली। मानिम ई पुथी कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना, सिरजन बिरजन, नेग चार, खेती पति, परब तेहार, धरम करम अरा नलख बेचना, लूर चीना, राजी पाटी चलाबाना, संगे संगे राजी खीरी गही मानी खीरिन तिंगी। तो नाम अक्कुन WJ आर्चरस गही बारे नू अख़ना गही चिहुट नंजकत। इया जेएसएससी नू सवाल मेनी का WJ आर्चरस एस्कला रहचस, तो ईस इंग्लैंड ता रहचस। ईस गही कुन्दरना एका चान मंजा, तो ईस गही कुन्दरना 1907 ईस्वी चान नू मंजा। WJ आर्चरस गही लील खोरा पुथी एका चान बीड़रा, तो 1940 ईस्वी नू बीड़रा। या तो फिर बआ सकी कि आस गही हन्नी टूड़चका हन्नी कुँड़ुख़ गही साहे सहिता ए गोटंग रई, कै बग्गे रई, तो ईद 2660 गोटंग रई डंडी, ईद रई। तो यह सब मेनी, तो इदिन नाम होरमत कम से कम चार पाँच बार एरोत या टूड़ोत बचओत, तो नमा गे नाम भी इदी के बारे नू बढ़िया से अख़ोत कालोत। तो लगे तब इन्ना इदम ते एन अंत नन्दन और बढ़िया लग्गो होले चैनलन लाइक सब्सक्राइब ननके चिके। दौ उल्ला अन्ती तब होरमारिन मोंजोर नन्दन।